देखो ना सगुन खुले के मम्मी जी खिसियबो करम हम अभी ब्लाउज देके आओ तनी पता ना बुझरी 2 दिन में सीही कि ना सीही का जाने केने कहा जी हमू तो हर टाइम में निकलनी है हेने से कहां से आवतरू। अरे गोरे नी ब्लाउजिया देबे के जन 2 दिन में सीही कि ना सीही कहत रही है मम्मी जी हमरा के फल लगवा के आ हो सगुन उठावे के बाटे तू लोग के ब्लाउज माने उ कमा हम ना कइले रहती 3 दिन रटत रहनी ना मम्मी जी जाई जाई अब हम का करी घरवा में देखिए बहरवा देखी तो उ त आगहु पीछे उ त माने सिया गल बेटे त आगहु पीछे आ सकता हई कमा कइल लइका भी देनी ही जी देनी ही 2 दिन में के हमरा से कहत रहली कि हम बोलावले बनी उनकर लइकिया के हम का जानता नहीं कहवा आई मिलत त हर रुपया तो हर जाई कि हमरा के आई अपने से सियावा तर जा अपने से कुल करत तर जा ना सिया तो मौका पर हमरा का मत कहे जा चलो जाओ जल्दी काम तू करे के बाटे हम तैयारी कुल क के एने ओने ताकतनी का जी मम्मी जी जबले बियाह के दिन धराइल बा हई कर हऊ कर एको दिन बैठे के फुर्सत मिलल बा जी घर में आ सब कोई के कह देले बानी बियाह में केकरा के फुर्सत मिलेला बियाह बाद तो फुर्सते बाटे सब कोई के कह देले बानी सब के का कहे के बाटे के अपने घर थुना कहे के बाटे और केकरा के गोतिया दे देबा कहम ना अब तो माने जानते बानी नाव ना कहत नहीं तोहनी के जा से तू करस अब फुआ जी कहां बानी फुआ जी के जाने लू ना जकर घर जाली जक बुझला के माईया जी हई अभी ये कहावा पे लागल जल्दी जल्दी छपटा पटा बिछावे के कर जातनी जातनी कह दी ठीक बा हां जाके तैयारी करावा जल्दी बिना अपनी मन हन के ना बुझला का करे के बा ना करे के बाटे हां त हमार तू त हमारा ना चिंता बाटे हन के कौन चिंता हन के त मन का राजा बाड़ी स जाई कहीं आई ओ बाप हमार भौजाई नु एकदम एथी होलिए बताओ झगड़ा डंडा केकरा में ना होखेला बताओ बड़की माई के पतो के दे देत बोलाटे त का भइलाटे जाके लजवा देली सन हमरा के आय हम बानी हम नु जानत नहीं कि बड़का भैया कितना कइले बड़न हमनी के इहो बिटिया आवेली ना त खाली घुमले में ए भौजी कहां जात हो अबाक जी कहानी है उनकर घरवा छोटकी घरवा कहानी है जाके छोटकी घर त कहानी है बड़की भौजी से तेरे का दुश्मनी बतानी से झगड़ा हो गेल उनकर के बियाह में पूछत नहीं खू चुपचाप रही सिखा के भेजल सी त मने आई नहीं है जाए तू करे खातिर लड़ाई करे खातिर कदी बतावा ए बूची हम कपड़ा ला त हम ना देती उनकर दमदा के हम ना करती या बुलाटे ना दिलु तू बताओ त देखी ननद हई दोनों ओर से लड़े के चाहिए ठीक ना जननी हां उ त गनी त कान भरा गेल हवे त मने आके जब बका बका करतनी कुल कह देनी सब करे घरे सब केहू के बोलाटा दे दिल तू कहां जात डू बाबा हम त जात रहने हुए हम कहीं त केहू के घरे निकलल बन त बुझाता टे की अरे दुश्मनी ना सादे के गोतिए मना के बियाह होखेला त गांव जर तनी निक लागेला हम कहता ना गिर के रही हमरा बुझाते नहीं के छोट है त एकर मतलब का हुए हैं ना हो तू गिरे वाला हड़ू कि गिरबू देखी अब हमारा एक तकड़ हो जाए ना तो कहत नहीं कि चली चुपचाप बियाह बीत जाए ओकरी बाद पहले पूछताछ अपने भैया से कर लेम कि का बात खाती तू भई रहे जन्नी चल भैया तो उहे नु बड़ा ना का सब कुछ से दे देनी बोला हटा सब तैयारी कर देलु नु लगन खोले खातिर हां कहानी हमी तैयारी होता टे हम जनी ना कि गोल बनी के घरे बैठल में त जाई कहीं आई ना हो बैठे के टाइम बटे बैठाए लगल या ननमुनी आइल बिया नु ओकरे लेके भागल बिया लागल ये कोई बात का जब आनी तब खाली वही फेरा में रहेनी का कर भोटोला महला त भागर रहनी त जनबे ना करन चल जल्दी ना रे अड़ी का हो हमर भौजैया चली कुल पहिन ओढ़ ली जल्दी से भौजी लो तो अपने में बिजी बालो चलो का करबो करते नु पालो का बुची जी रेडी हो गई का हां भौजी देखत ठीक है तुम्हें लगे अब हल्दी लगबिल के तने लगा दे दी हल्दी लगी हां जाए दे लगले हल्दी लागी ठीक हो गइल तैयार हो गनी अपने से त यही तरह छरन बन रहनी अब बताई हमनी के एक सरुआ आदमी दूगो गोतनी हमनी के का कर जा मम्मी जी रोवही गांव में लग रहताई अब फुआ जी आइल बाई तो मार बारे ही खोल के हीरोइन बन के ने घुमई में बाई अरे फुआ के टोवे काम में अब बुची जी देखी आई कोई गोतिया नया में कि मेरा रुआवत ऐसे दुआरे त यही में आदमी कुछ क ध देला रवा तनी एने ओने रहम ना के जाके मौगिर में जाके घुसुर घुसुर बैठी चाची हो त माई हो घरे में रह हां मम्मी जी कहली हमरा ले कह दिया बुचियावा के निकली मत बहरी कितना सुंदर लागत अली खेलवाड़ी हो चाहे तो दुल्हा एके बार में यही से पसंद कली हलन कुछ कहीं बुची जी गांव टोला में कोई के बेटी ऐसा नहीं के कितना रवा निमन लागी ना आ स्टेज पे चढ़म तो और सुंदर लागम जी या चलिए पाहुनो जे त निमने नु बानी वहां के त जाई लोकन के कब सांझ से बिहान को कब सांझ से बने के तू जा भीरी है ना हो तू नहीं खूब जाई खूब बोले तो भौजी तुम बिना जाइला ही हाई कुल पहन और के तैयार बनी जाए दे टाइम ठीक लागत है कि ना बढ़िया से खूब सुंदर लागत है सचिन बबी जी बहुत अच्छा लगता है नजर मत लागू बबी जी के जाए दे अब पुराना का यार छोड़ के अब आ गई नी राउर दूल्हा का जी हम तो करे बुची जो तनी होने जो पूछी तन देखी त कैसा लागत राउर दुल्हन तन देखा पागल आ जी बेटे भौजी तू त हट हम के जा बैठे जो काम का जी अब बहिनिया धीरे हाथवा धो लेता नहीं अरे बैठ ना बैठे में बुझा तक तोरा माछी करता का माछी काटता का कहता नी बियाह शादी के घर बताम बैठ के रौरा से मीटिंग करी ही दे दैते आगे ही लगल झना के बोली का कहता नी कुछ हमने सोर सलाह ना लेबे
देखी हमरा के पैसा दे, देखी चूड़ी कैसन पहनले बारे, हमरा के बाजारे जाए के बाजार नहीं कि ना। तो इहे हम पूछल चाहते त कहते छी का बिठाओ तनी का बिठाओ जो जो सामान घटल बा तौन तौन चल यही भी किन ले पाए आउ हलुइया वाला जो लिस्ट बा नु तौन दे वही बहाना सब सामानवा किना जाई। अच्छा ही बताई रौरा के बुझाता 2 गो साड़ी रखवा देले बानी हम राजू भैया के। ठीक बता अपना पसंद के लिए बढ़िया बढ़िया ना कि गोबर लेखा उठा के हम पहनबो ना करम रोजाना पसार देम सोच ली रौरा जानी अल्लाह का के गांव जनैबू घर जाना दो तनी 500,000 रुपया दे दी ऐसे नाउ देवे खातिर 5000 के खुला करा देल बानी 50 अच्छा खाल से 50 निकाल के दी है। ठीक हाँ। है जाके सिटी और चल हो देखा कर कहत नहीं हम कि तो जो एने ओने त हमरे में बैठल बिया। आई धान ले कागल मंगाइल हो कैसे हमरा के बेइज्जत कोई धान ना मंगाइल मम्मी जी केतना खिसिया तड़ी ई हमर भी गोप लड़े न ओकर बाद हरदिया कहां बा हरदिया गठवा वाला हरदी अथी हम बा अथी पलनी हम बा दुआरिया पर धइले बानी ऊपर लेके जल्दी आवा बाद में बैठी हजा मर्द मेहरा घर में ना मेहरा हो तनी कर के बुखार से बुए कर के नपवा देती। चल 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 बेटा चल सबसे करा कहां इनका बुखार बा हे बजरिया जाए के बा। अरे पगलाइल बनी जी हई सगुना में खुल जी तब लिया जाई कहीं ना जाई हम जाई तनी ठीक बा सगुना को तब लेके आई हमरे के फसाई ना रौरा बरो बड़ी अच्छी जी का कहीं के लिए के बगा के में आई तेल धइले बानी तनी बढ़िया जाके नहाई धोई जानी कि ना ई क्या करते से तोर मौसी के लेके आवती रे। हां हां काहे ना मौसी के लगे आई त करिखे मुंह पोती दे के कोनो चिन्हबो मत कतनो पतबे उ चिन जाई दूर से हमरा के हमारे एगो जूता लेके भाग रहे अपन दोनों जूता लेके भागी। अरे आवा जाओ कि लेके बैठले रही अपना मन से इ लोग के बुझाइबे ना करेला कोनो काम में हाथ ना लगाव न तो होखे वाला नहीं के आ मार फौकबे करे जा कि ना रहबू बूढ़ी तो हो ना जाई ऐसा तो बटले बाड़ी जा कहां बाड़ी तार बहिन अपने नैहर बियाह होखेला त चल जालू अगते भाई के हमरा छोड़ के आ उहो लोग के नहीं के के सगुन खोले के बाटे आइली लोग ना हुआ है सबसे पहले आपके आगे आगे रहे के चाहिए खाली ले बही खाती के भैया के रहबा आगे नहीं बनी अपना अपने वन के हो और छोड़े कहां बिया बॉबी बोला के लिए यही बॉबी रे अरे कने हुए लेके आओ सरे फुलमतिया के रौरा सबके हम अपने खुद आके कही रौवा ना उनके भेजनी हमरा घरे का करी हमार तो बुझाते नहीं कि का हो गेले बच्चे ज्यादा हल्ला गुला मत करो केहू बोलावला शादी बियाह में ऐसे होला भर गाय बला हटा दिया गइल अब दे आई नहीं हमरा कोई नहीं हो तार घरवा तार छौड़ा रहुए ई हर जाइए ना अपन भैया के देखे खातिर के पहले दौड़ रहे नी ई ना कि जब हां जोन हेने काम बाटे ऊ पहले सब कहे समझता नहीं माने हमरा के छाट उठ देले बनी जाका अब के कहता कि छाट देले बन जा कुरजत का छाटा ताटे माने हम फोन पे बोलात रही त वो ना आवत रही कि हमरा घरे आवल जा तब हम जाए छोड़ा ए बाबू आबो छोड़ा बाबू आबो तू काहे जिद कइले बड़ुआ गीत मानर गावा लोग अरे अरे सगुनी अरे अरे अब भौजी जी के बोला दीजिए जी बुआ जी अब ला अब रुका जा हम ही को कर लेके आवतनी ए छोटको किना के लेके आवेला छोटको अच्छा गीत गाई दिमाग तो कोई ना चार कोस पहिले पीछे अंजलि के हो जाए दीजिए हम बियाह करतनी सब कर दिमाग बुझाता कि डिस्टर्बे चलताटे चली गीत शादी में हमें केकर दिमाग अस्थिर रहला लड़ा मत हमरा जरे जानलो कि नहीं ए छोटको बूची जी के लेके आओ अच्छा बियाह हवा तनी बीती जाएगी राउर बेटा ना हई छोटा का दे देले मनी मालिकावा नहीं त ना मालिकावा देखावा त ना कि कुछ कहे लायक ना खाली मेहरारू के लिपस्टिक के लिए के चक्कर में पड़ रहा हां तो तोर मर्दा कौन कोई की एथी बाटे ऊ इंसान के गोइल बाटे कहवा दो जाना तनी कहां गई कहां से गई वाला जी पुआ जी बैठी अरे अरे पूरा पछिन अरे अरे सगुनी सगुनी ले हो जा अरे तो हारे सागुना माए सागुनी हो खेला बिया अरे तो हारे सागुना माए सागुनी हो खेला बिया अरे अरे पैसा बिया अरे पैसा रिया ते नूरा ले हो जा अरे तो हारे से के खोइला ही नहीं के बुझाता टेकी अरे तो हारे से नूरावा पैसरिया हो खेला बिया अरे तो रे से
फसिया जो दुआरे में फसिया जो अरे तो लो जा हाइए तू कर जा हरानी नौनिया हो खेला ढेर मत भिड़न जी बुची बारवा सीधा करैले बड़ी नु कहले बापा लार वाला तेल हां जी एकदम खाली छुआ दी नाम के जी मम्मी जी ई कौन पार्लर वाला हरे तेल का मना करता अरे स्ट्रेट करैले बनी लग जा तू लगा ए दादा खा पी दनी का जी मम्मी जी हमनी के 5 बार छुआ दे छुला ला जा धर 6000 लागल बे एही के हां जी 6000 लागल बा हमारा का मालूम बा पहले बताओ के चाहिए हम ई कुल जानत नहीं जा हो गल मेधा हो गल नु आई हो के चुपचाप ना नाइल बनी लगाए के रोता ना लगेले पेन वाला बिंदी लागेला नु तो तू लो कर जाके हम करी 5 बार छुआ दे खाली 5 बार छुआ दे आई दादा ई ला निया के तावरे खा तनी तेलिया तेलावा ले ले हो अरे तो हरे ही तेलावा ए तेलिया हो खेला बिया अरे तो हरे ही तेलावा ए तेलिया सब करे कपड़ा पतला ध दे सेनुरा पहिना दे जा कि आजो के दिन ना दे बुझा अरे अरे बढ़ाइया अरे बढ़ाइया पीढ़ावा ले ले हो जा अरे तो हरे पीढ़ावा बढ़ाइया हो खेला बिया अरे तो हरे ही पीढ़ावा चुप रह तेल तन में लगल में रे बार ना उड़िया तो समझ से लाइन मोरी न के ली बेटी के बोले ना पूछस दामाद अच्छा ए तू सेनुरा पहिना दे लेकिन सबरी के लाइन मारे के चाहिए जी मारा न हो अपना का बियाह करतनी कि बेटिया का बियाह करतनी बेटुयो को होता मम्मी जी से अथी भौजी से हमरा पुराना रिश्ता बाटे तारा उनकर बच्चिया के सुनो ने बचपन के लंगोटिया यार है यही समझ जाने पहचान में बियाह होता है पहले से तय कइले रही का आय कहले रही कि हमर बेटी होई त बियाह करम अरे छिना भौजाई एक कनेवा का कहबू तारे ले बिटुया के को में छिना रहो चुपचाप रह ना जेबू बेटी के बियाह करते हुए समधि पे लाइन मारत तारू सर से करा होई को जुगिया दिन भर का भाई हो नाती तू आवत तोड़ा कहां से देखो ये बेटे बन हो तनी को हो हाथ को चला रे गावा जहतनी देवी में के गीत हो त गावल जाला के हा कुताइल बनी को भाई कामवा होखो के यहाँ के लेके जाई हन देवी जी के है मार्केट कराए अरे कान खोल के सुन ले कहते भर बियाह दूरे दूरे रहो ठीक ना अब बहाना करता ना के कर बुखार गई के नहीं बुखार भइल बा आय सुन लगा न नती ओए से तू करता ना हेने आ जाई जी बबी हेने लड़की का हमारे छोड़ देले बाड़ी सब बुझाता कि लवारी सिंगर होने पड़ल बिया रवा ढेर ना बोली ना चुप रह रे भाभी अरे भाभी चुप रे बच्चिया चुप रही चुप रहो बड़ी आजकल के मर्द में नाचा त गावा तारा उरा रोवा तनी ई तो नाच हमने संजिया के मन लगी नाचत ऐसा मन नाचत मैं का कह देलो भौजी आजकल कोई रोत हटे चुप चुप हो जाए तो एकदम हालत खराब बाबा चाचा हाथ में ना भरल बने जे दिन रात ससुरे ज्यादा होत रही है अरे बुच्चिया हम मेकअपवा खराब हो जाला हमरो नाम भी करैले रही खराब हो जाला दिन बटे अब नहीं के रोवे के हैं अब का चाहत हमरे हम काजर उजर कर में तब हमरो करवाइबू ये खिलाड़ी हड़ू का बाप मम्मी जी रोवा अब इमोशनल करतानी लइकिया के छोड़ गाय के गीत गा चुप रह अथी माई गवाई मिया की डाढ़ी मैया लावेली झूलू हवा की झूली झूली ना सातो बहिनी गावेली गीत की झूली झूली ना निमिया की डाढ़ी मैया लावेली झूलू हवा की झूली झूली ना सातो बहिनी गावेली गीत की झूली झूलता झूलता मैया के लागली पियासिया की चाली भैली ना माला होरिया चाली भैली सुतली बा
पैसे में पानिया पियाई है सीताली मैया मोरे गोदेना बाड़े बाला का नादान मैया मोरे गोदेना पैसे के पानिया पियाई है सीताली मैया मोरा गोदेना बाड़े बाला का नादान मैया मोरा गोदेना सूता मालिन सोने के खटोला धाराई है देहुना मालिन लाले लाले झूझूना धाराई है देहुना सोने के खटोलवा मालिन बाला का सूतवा धाराई देबोना लाले लाले झूना झूना धाराई देबो सोने के खटोलवा मैया टूटी फाटी जाई है बालकवा रौरीना हे भूइया लोटी जाई है बालकवा रौरे हे भूइया लोटी जाई है बालकवा जैसे में मालिन हमें जुड़ावा वालू की वैसे वैसे ना तोहर धियावा जुड़ा मालिन वैसे वैसे ना हे पतोहिया जुड़ा मालिन वैसे वैसे जावरिया मैया ताही बीचू हरिया की जय जय बोलियाना मैया हमारो नगरिया की जय जय बोलियाना मैया हमारो नगरिया की जय जय नमस्कार प्रणाम हम निकरन सिंह हमनी के अपन टीम बाई हमनी के जौन वीडियो बनवनी जा गांव देहात में एकरा के सगुन कहल जाला हमनी के अपन हिंदू धर्म में बियाह से पहले सगुन खोलल जाला ई बहुत हमनी के ई रीति के बहुत महत्वपूर्ण माने ली जा और एकर अगला पार्ट देखे खातिर हुआ सब बेल आइकन घंटी दबा के रेडी रहम जा देखे खातिर बाय बाय।